नमस्कार। अज्ज तुसें में इक होर इक मजाहिया कविता सनान लगा। एह् उस टाइम दी ऐ जदूं मोबाइल नेहे घर च होंदे। कोई पता निं कुस बेल्लै परौह्ना आनियै खड़की जा। संगल खड़के ते पता लग्गे भाई कोई आई ऐ। और उ'नें दिनें मलाजमें दियां तनखाहियां बी बड़ियां नामपांतर होंदी हियां। ते कंजूसी ते जाहिर ऐ कि कंजूसी ते होंदी गै होंदी ही, अजकल बी ऐ जदूं थब्बे थ्होआ दे न। ते लैओ सुनो महाराज, एह् मेरी कविता दा शीर्षक आखरी तरीकां ऐ। ते जे तुसें गी शैल लग्गग ना कविता, ते इसी लाइक बी जरूर करेओ, शेयर करेओ और कमेंट्स अपने जरूर लिखेओ भई तुसें कविता कनेही लग्गी। जरूर अपने मन दे विचार देओ, ताकि थोह्ड़ा मेरा बी हौसला बधै और कमी पेशी दा पता लग्गै। ते लैओ सुनो महाराज, आखरी तरीकां। अर्ज कीता ऐ, भामें जिन्नी मर्जी आ, लभदी थोह्ड़ी ऐ तनखाह्, करियै कट्ठा खून पसीना, रोंदे पिटदे टप्पै म्हीना, आटा उड़कै, कंघा छुड़कै, परौह्ना नित्त नमां केह् खुड़कै, इस्सै गल्ला शक्क भराए, दो तिन्न फुलके नेहे बनाए। भामें जिन्नी मर्जी आ, लभदी